लग रहा है हमको। देखो आज हम लोग का जमीन खाली है, खाली ऐसे रहने से अगर ये डबल बैठेगा देगा आपको ये आज विजिट करके जयनगर बहुत ही अच्छा लगा। दोस्तों साथी आप लोग का साथी वीडियो पहुँचाने के लिए हम आ चुके हैं। अपना थोड़ा थोड़ा जितना जानते खाली देखो छोटा से लेकर बड़ा छोटा दिख रहे हैं, ताकि हम लोग का इंडिया में इतना बड़ा एक गाँव है। जगह को तो मैं आगे जाके थोड़ा आप लोगों का जहाँ तक मैं जाते जाते कंप्लीट भी कर नहीं पाऊँगा आज। इतना बड़ा एरिया है, इतना बड़ा हर रास्ता के हर परिवार के ज़्यादा इतना अच्छा लगा है। अच्छा इसी तरह चाय का बागान लगाने से तो ज़्यादा दवा पानी खर्चा नहीं करना पड़ता, और समय का बाद इतना बहुत सालों का लाखों मेहनत करें, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा दूसरा तक पहुँचाइए ताकि उन लोग काम करें। तो हम लोग आज तक बने रहो। ये वीडियो हम कितना हेलो आप लोगों को मैं दिखा रहा हूँ नीचे से लेकर ऊपर तक ले कितना ऊंचा में फड़ लगा है तांबुल का। बेटल नाट है ये तो, देखो सारा घास में बेटल नाट है, ज़्यादा से ज़्यादा लगा है फड़। अभी तो कच्चा है लेकिन पका नहीं है, लेकिन पका होने के बाद में दिखने के लिए रेड कलर हो जाएगा। तो बेटल नाट का बागान है देखो। फाइनली दोस्तों तो मैं पहुँच विजयनगर बोरधुमसा चांगलांग डिस्ट्रिक्ट विजयनगर विलेज में। और विजयनगर में पहुँचते हुए आपने सब के काफ़ी रास्ता में मैं देखा लो, ताकि विजयनगर के माने इरकन खेती के माने इरकन डबल खेती मथाते हिया, ताकि मैं आज ई वीडियो के माध्यम से अपने सब गिला के देखाए खोजत हो। माने प्रत्येक घर में मुठते माने एरको तांबुल बाड़ी देखा इतना बड़ो और इतना बड़ो मैं अपने सब जितना देखला तांबुल बाड़ी रास्ता के किनारे बेढ़ा के बदले तांबुल बाड़ी लगाला है। तो अरुणाचल प्रदेश में आज रहते हुए, सबकर जगह जमीन रहते हुए भी आज हम ये वीडियो के माध्यम से मैं अपने सब के जानकारी देख खोजत हूँ। आज ये विजयपुर में आए के चकमा एरिया लगे, चकमा बैप्टिस्ट चर्च में मैं पहुँचो। और सब जगह अपने सब गिला देख के मोके बहुत खुशी लगली, ताकि आज के वीडियो के माध्यम से मैं जनाए दे खोजो ना जितना कि जगह जमीन रहने वाला मोर आदिवासी आयो बाबा दादा दीदी निजर माटी बाड़ी बहुत है। तो सबे को तुहनी सब इजिर तामुल गाछ गिला लगावा लगाई लगी और लगाई कन यहाँ से प्रोडक्शन लेकन चले पारा हुई। तो काफ़ी धुरिया से देखा थे, तो मोके काफ़ी अच्छा लगली। तो अपने सब आज के मोर वीडियोटा में देख कर जदि तोहनी के मैं मोटिवेशन देख खोजत हो, माने जानकारी, ताकि इतना ही सुंदर और इतना ही थोड़ा भी जगह खाली नहीं है। आज चार्ज के आगो दिखे इदिको भी सब दिखे लगाई कराइखन, तो इतना ही सुंदर इतना ही ভাল लगली, ताकि आज मैं यहाँ पहुँचो। और तांबुल बाड़ी के खेती देख के मोके इतना खुशी लगले, आनंदित हो मैं। और इदिके गिरजाघर के पीछू दिको देखो था, एटाও इतना बड़ो इदिको तांबुल बाड़ी है, काफ़ी धुरिया से है। तो अपने सबे मोर वीडियो के आज देख के अपने सब के ভাল लगली, तो अपने सबे ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देबा। और मोर आदिवासी जितना दादा भाई विभिन्न जगह में बैठल है आसाम अरुणाचल इंडिया के भीतर में, तो सबे के निजर जगह माटीटा में तांबुल बाड़ीटा लगा एक बहुत जरूरी है, ताकि साल में टाका पैसा मिली ओटा में तो नहीं चले पारा हो। तो मोर वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तो शेयर कर देबा और कमेंट में बताबा तोहनी के किरको लगली मोर आज के वीडियोटा। लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब जरूर कर देबा। तो आज के वीडियो मैं इतना में ख़त्म करत हूँ। सब कोई के जोहार।